देख, दाल भी बनाणी है और आज तो कति चटपटा खाण का जी कर रहा है। पहले ही मुंह में पाणी आण लग गया दाल बनण तै पहले ही। ओहो बेटा, देख, इबे पहले तू लात मारण लग गया। बाहर आया पाछे तो तू बेरा ना के करेगा। तेरे को पता है ना, तेरी मम्मी बहुत परेशान होती है। या फीलिंग भी बहुत ही अलग होवे है। बेटा, एक बार है ना तू इस दुनिया में पैर रख दे, फिर मैं तेरे ना हर सपने पूरे करूंगी। मन्ने तो तेरा नाम ही ना सोचा इब तक, के रखूंगी। तेरे पापा नै आण दे, फिर रखांगे हम दोनों मिलके। तानिया। हाँ माँ। के करे बेटा? कुछ ना माँ, लात मारे है। हाँ, हाँ, लात तो मारे ही करे। जो मेरी पोती तो सै ना या, एक बार बाहर आ जाएगी ना, फिर देखिए, मेरी पोती के लिए इतने लाड करूंगी मैं, इतने लाड करूंगी, किसी की दादी ने भी ना करे होंगे। अर एक बात और सै, बेड तै नीचे पैर नहीं टेकेगी, काम मैं सारा आप कर लूंगी। ठीक सै माँ। कोई शिकायत का मौका नहीं मिलना चाहिए। हाँ, और के, मेरा बेटा परेशान हो गया तो? अच्छा, आज तेरा दाल खाने का मन करे सै, जीभ साफ करे थी। हाँ। दाल तो मैं आपे बना दूंगी। फिर तो चावल भी बनाने हैं के? हाँ। अच्छा, चावल भी बना दूंगी। और एक रोटी भी खाऊंगी। एक क्यों खाओ लाडो, दो खाइए। ना माँ। कौन मना करे सै? फिर चावलां तै भी पेट भरेगा ने। ठीक। तन्ने खाने पीने की कोई ना सै के? ना। जी करे ना, वो खा, वो ही हाजिर हो जाएगा तेरी खातर। हाँ माँ, रोटी तो मैं खा लूंगी, पर इब आपने 2 मिनट पहले के कही थी, बेटी होगी? ना माँ, मन्ने बेटा चाहिए है, और मेरा बेटा ही होगा, तू देख लिए। इस दुनिया में आने वाले की एक दादी ने पहले ही बेरा पाट जा सै, के होगा? हे माँ, किसी बात कर रही है? मन्ने बेरा ने, बेटा ही होगा। अच्छा ठीक सै, न्यू बता दे, इबे बनाऊं, डट के बनाऊं? ना माँ, इबे बना दे, भूख लग रही है। लागे सै, ज्यादा ही भूखी हो रही सै। हाँ माँ, जल्दी बनाइए। तो इसी क्यों करके जादू मारना सै, रसोई में बड़ूं भी की, बनाऊं भी की। और सुन, फिर इतना बनावे ने, इतना मन्ने अचार पकड़ा दे आम का। हे राम जी, ल्याऊं सूं। मेरे बेटे ने भी आम के अचार की खाण की आग लाग रही सै, वो भी मिलेगा। देख, दादी लेण गई सै। और एक बात तो है, देख, या माँ पोती पोती करे जा है, या अच्छी बात कोनी इसकी। कदे साची ना हो जाए या बात। है, पागल सी तान्या, के बात सोचण लाग रही है? बेटा ही होगा। भाई, या तो तेरी बात ठीक सै, पर जो बात मन्ने कही सै ना, उसका ध्यान राखिए। हाँ, हिसाब किताब लेणी देणी देखे बराबर की होया करे। इस फोन पे लग्या रहेगा कि मेरी भी सुनेगा? 1 मिनट में मैं फेर करूं भाई। हाँ, तू बता। के बात? न्यू हाथ पै धरी बैठ्या, तन्ने नहीं इतनी चिंता सै? घर में बालक होंदू सै, घी भी ल्याणा सै। तो बावली सै, मन्ने बेवकूफ ला रही सै के? बदलू तो मन्ने 10 दिन पहले कह दी थी, भाई 10 किलो घी राखिए। अच्छा, चोखा। मैं तो ला रही सै। सारी ये चिंता मन्ने सै, मन्ने के बेरा। बालक का दादा ने भी चिंता हो रही सै। तू तो अपना न्यू ध्यान राख, उसकी अजमान अजमून को में घालना हो तो, और या और कुछ चीज है जो घर की चीज है ना, उनका ध्यान राख। बाहर क्या की चिंता मत करया कर। एक महीना पहले ये घाल दी थी अजवाइन, बेरा सै। आजकल वाली खावां तो कोनी, न्यू कहेंगी कड़वी सै। कड़वा मिटाण खातर पहले ही घाल के धर दी थी, और बालक होंदे शुरू कर दूंगी मैं तो। और कांगणी, मैं तो कहूँ सूं बेटा पहले ही खा लिया कर, फिर खा तो कोनी, चरचरा ल्या के दे दो बस, उसने तो चरचरा भाई है, भावे सै माँ मन्ने तो। अरे आजकल के बालकां ने ये चीज आवे सै, चरचरा ल्या के दे दो। मैं कौन थी? कोने देखते, अरे कितना अंगे का काम सै यो, कितना समझदारी का सै। और एक काम करिए, देखे पहलोठी बालक सै, ठीक सै, बालकां का घणा सा न्यू होया करे, कदे ऊं घबरा जा। एक बात याद आई, बेरा सै आज के कह थी, माँ, चटपटी सी तो दाल बना दे और चावल बना दे। घी का तो बैरन नाम ए कोन लेंदी। अरे घी खा ले तो डॉक्टरां घर कोनी बने ने, पर खावे तो। पर एक काम कर, उसने थोड़ी बहुत समझा, थोड़ा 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 आदत गेरेगी, जब ढाल पड़ेगी। ये बालकां ने कदे खाया सै नी, नरे बर्गर पिज्जे, बर्गर पिज्जे ही नम रहे सैं। ठीक कह सै, हर एक थारी माँ होया करती, खिचड़ी बनाया करती ना, उसमें भी घी घाल लिया करती। रोटी में तो पापड़ी पाड़ के तले दे दिया करती, मन्ने तो बेरा भी ना पाट्या करता, खा जांदी। जिद्दे वाए बात सै, हॉस्पिटल जाण की बजाय घर ने पैदा हो जाया करदे री बे। ये तो 9 के 9 महीने बेड पे ही बिता दे सै। हाँ, और के? मेरी माँ का के? के कहती, बता। मैं तो नुए चाहूँ सूं, सुथरी ढाल भगवान सुन ले, बस ओड़े मेरी तो गंगा में जो बोए जांगे। अरे सुथरी ढाल सुन लेगी। अरे तेरे कैसी स्याणी के सै दुनिया में, हैं? क्यों, स्याणी ने मैं बूझा पाड़ूं सूं, इसी बात करो थाम। मैं बूझा पाड़न की बात ना करता, मैं तो तेरी समझदारी की बात कहूँ सूं। समझदार तो मैं सूं ए, थाम ही के बताओगे? मेरी सासू कहवे थी, अक बहू तो म्हारे या ही आई सै और तो अड़ंगा या रहा सै। अरे तेरी स्याणपत का चर्चा तो सारे सै, इस बात ने जाणू हूँ। पर न्यू बता, छोरी तै बात करी सै कि ना, कद सी आवैगी? ना, छोरी तै तो बात ना करी, न्यू कर फोन मिला दे, लाइव कर लूंगी। हाँ, ले। इसा घाम में बैठ जा, आंखें कोनी खुले। ले, घंटी जा सै। हेलो। हेलो। हाँ, राम राम बेटी, राम राम। और ठीक सै ना? मैं तो ठीक हूँ, आप बताओ। ए, हम भी ठीक सां। आई मम्मी, भाभी ठीक सै? ए, तेरी भाभी भी ठीक सै, सारे ठीक सां लाडो। चलो, अच्छी बात है। मतलब ए, तेरा बाबू भी ठीक सै। मैं न्यू कहूँ थी, बोल। तैयारी कर ले इब, कोई आई भी फोन कर सकां सां। ए माँ, मैं तो बाट देखण लाग रही हूँ, कद बुलावा भेजो थाम, कद भाई लेण आवे और मैं आऊँ। बुलावा ना भेजां, भाई ने भेजांगे। बावली ने स्याणी। तो मैं भी तो न्यू कहूँ, भाई ने भेज दिए, न्यू तो भेजे भी कोनी मेरी मौसी। हाँ, ठीक सै। Our new कहूँ थी, वो बटेऊ तै भी बात कर लिए। न्यू कह बालक हो जाएगा ना तो पूरी महीना में आऊंगी, बीच में नहीं आऊंगी। आए माँ, ऐसे ही नाट्या है के माँ? नाट्या तो कोनी बेटी, जापा धापा का काम इसा ही हो सै। बीच में तो चाहे 10 दिन डटी हो, चाहे तू एक हफ्ता डटी हो। अर न्यू कह दे 2-4 दिन पहले आ जाएगी। ए, तेरे बाबू न्यू कह सै। हाँ, हाँ। 2-4 दिन पहले आ जा तो बेटी सही रहे माड़ा सा। और? क्यों, मैं एकली सूं। आए माँ, बाद में डटना ही नहीं। अच्छा, या बात सै के? ए, ठीक सै बेबे, होया पीछे आ जाए, तने उसे 5-4 दिन पाछे डट जाएगी महीना तै। हाँ, वो तो भाभी ठीक रहंदी हो। हाँ, न्यू ठीक सै बेबे, कोई दिक्कत कोनी, इतनी तो भगवान की दया तै मेहर सै ऊपर लगी। ठीक सै माँ, ठीक रहनी तू। हाँ, ठीक सै बेटा, हैं? ठीक। ठीक बेटा। न्यू कह सै होया पीछे आऊंगी, बीच में ना आया जा माँ। और फिर ठीक सै, उसकी सासू पे काम भी ना बने, बूढ़ी लुगाई सै, इब आप पहली बुला लेंगे, पाछे फिर वा कां कां करेगी, आ जा बेबे, आ जा बेबे। अरे तो ठीक सै, मैं तो न्यू था 2-4 दिन पहले आ जा, माड़ा जी लाग जा, किसने, बालकां में बालक हो जा। किसने टेम सै आजकल, कितनी क जा सै आपने और कितनी क मैं जाऊं सूं। चलो भाई। बालक होया पीछे आ जाएगी, वा ही बहुत बहादरी सै। अर बटेऊ ने 1 मिनट कोनी सरै रोटियां बिना, बाहर जा सै, कोई वो घर ने थोड़ा बैठा सै, अगले आप करके खा लेगा, उसकी माँ पे ना बनाए तो भी। कोई ना, तू न्यू कर, बहू ने संभाल ले, मैं एक बार बाजार कानी जा आऊं। ओ, गोला तो ले आइयो जरूर। हाँ, लेके आऊंगा। ठीक सै। किसे की मानना भी है तू? के ना मानती, न्यू तो बता दो। डॉक्टर ने न्यू कह राखी सै, हांड्या कर, अर तू जमा ए कोनी हांडदी। लाई, तू एकली चाल। देख, कितनी तो घूमूं हूँ सारा दिन। इब माँ भी ना न्यू कहन लाग जाए, बेड पे तो तड़पा ना टेके, तो फिर मैं जा मारे थोड़ा आलकस कर जाऊं हूँ। इतना आलकस ठीक कोनी रहना। फिर देख शाना, जो होना है ना, वो होके रहूगा, चाहे आपां कितना ही जोर ला लेवां। शाना, मने नू बता दे, ये हांडण फिरण ते के होया करे? ये सारे डोंडरे होया करे, किमे कोनी। अच्छा, ये डॉक्टर बतावें, ये पागल सै, अपने माँ बाप बतावें, वो पागल सै। हांडण फिरण तै देही हल्की हो है, जो बालक होगा ना, वो सुथरी ढाल नॉर्मल ही हो जाएगा, नहीं तो आजकल ऑपरेशन के बिना तो बालक होंदा ही कोनी। देख, जब भी ना धोरै खड़ी हो जाऊं, बैठ जाऊं, उठ जाऊं, ये बात रह सै, बस तेरी इस आगे नहीं जा सकता। और माँ देख, इतनी सुथरी सुथरी बात करया करे, मेरे धोरै बैठ के कती जी लाई रहे है। तन्ने के चाहिए? बर्गर ल्या दे, पिज्जा ल्या दे, वो ल्या के बता तेरा देह खराब करेगी तू। डॉक्टर ने नाट राखी है, फिर भी माँ तै कह के नमकीन चावल बना दे, मेरे खातर नू बना दे। फिर क्या हो गया? फिर बना दे तो। हैं? मेरे बेटे का मन करे है, इब इसका जो जी करेगा इसने वो तो खुआना पड़ेगा। और फिर पाछे नहीं लत्तां पर राल गेरता हांडेगा तेरी। एक बात बता, बेटा का मन करे है कि बेटा की माँ का मन करे सै? बेटे का ही मन करे है। हाँ, रहने दे, घणी स्याणी बनना तू। हो हो, स्याणे बनने ने तो मैं, मन्ने कौन सा आड़ै गद्दी टेक ली, अक मेरे धोरै लोग बूझा कढवाण आवे सै। किसी बात करे सै? मेरा ना भाई, इन लुगाइयां ए समझ में कोनी आवे। और बाबू ने नू कह दी, बोला, बेटा, इब घरां रहा कर, के बेरा बहू ने कुइयां ले जानी पड़ जा। बता, मेरा काम और छुटवा दिया। सही कहवै है, शेयर करनी चाहिए। अर मैं तो न्यू कहूँ, आज मन्नै पिज्जा मिल जावै ना, तो मैं कती निहाल हो जाऊँ। दिखे है, चार आंगली छपेंगी, पांचवा दर्द करेगा। जै आगे तै या बात काढ दी तो इस हालत में पिज्जा खाओगी तू? अरे शर्म कर ले लुगाई, शर्म। तेरी माँ के कहा करे, घर का खाया कर, बाहर आला में तो निरा जहर हो है। अर तू कोनी चाहंदी के अपना बालक हो, सुथरी ढाल हो जा। हो जाएगा सुथरी ढाल, देख ले, ये वो मेरी बेबे थी ना, वा नारनौल आली। देख उसका कती सुथरा बालक होया है, और निरे पिज्जे बर्गर खाया करती, मैं ना आंदा खाण पीण तै। और वा बात है, देख जापे में पड़े पाछे तो फिर कोनी खाया जावे, फिर तो तम देवो कोना, देखण नै भी तरसूंगी, तो न्यू जिद करके मंगवा तो लेऊंगी। मेरा साडू तै मेरी डेली बात होया करदी, ठीक सै? घणी मुँह ना बण्या कर तू, चल तन्ने चले चलूंगा। चल तो। आजा। और पैड़ियां डाउन उतरिए। ओके। बेटी, तू क्यों करण लाग रही सै न्यू? न्यू करया तै के काम चालैगा? इसनै दूध प्या दे। देखिए, रो रो के ना सांस फूलण नै हो रही सै। देख ले जा इसनै मेरे तै, मन्नै कोनी चाहिए छोरी, मन्नै तो छोरा चाहिए था, अर वो भगवान ने दिया कोन्या। भाभी, इतनी माड़ी माड़ी बात क्यों करण लाग रही है? अपणा घर में तो लक्ष्मी आई सै, our new कह्या करै, माँ तो चाहे डले नै जन्म दे दे, वो भी प्यारा होया करै। अर उस माँ नै पूछ कर देखो, जिसकै औलाद ए ना होंदी, वा भी तो क्यूकर ए जिंदी होगी। मन्नै तो न्यू मान लिया, मेरे धोरै किमे सै ए कोन्या, अर मेरे बालक होंदे ए कोन्या। सै क्यां तै कोन्या भाभी? देखिए, के फूल बरगी बेटी नै जन्म दिया। देखिए एक बार, देख इसका मुंह कानी, एक बार देख तो की। बेटी, न्यू थोड़ा ही काम चलेगा। इतना के बांस आवै सै इसका मैं तै, न्यू तो बता दे। अरे भाभी। बस बेटा, बस। इस छोरी नै सारां म्ह घणी जरूरत माँ की सै, उसकै दूध की सै। अगर तू दूध ना प्यागी, तो या क्यूकर जीवेगी? मन्नै कोनी जरूरत इसकी। क्यां तै जरूरत कोनी भाभी? तू तो न्यू कह्या करदी, माँ, कोई सा भी मंदिर में माथा टिकवा ल्या, लेकिन मेरी कोख भरवा दे। फिर आज के हो गया? के कोख भरी है? बेटा होए तो कोख भरया करे। मन्नै तो बहुत सपने सजाए थे, मेरे सारे टूट गए। पागल होगी, ये सपने टूटे कोनी। लक्ष्मी आई अपणा घर में, न्यू देख कितना बड़ा खुशी का मौका है, अर तू न्यू रो रो के जाहिर करेगी इसनै। ए, क्यां तै रोण लाग रही सै? या आँख खराब हो जाएंगी। Our new कह्या करै, जापे की आँख खराब होई होड़ी कदे भी ना सुधरया करै, चाहे कितना ही जोर लगा लिए। क्यां तै कोनी मानदी तू? इतनी कह ली तेरे ताईं। आँख आँख के, मेरी तो जिंदगी नरक हो ली। क्यां तै भाभी, इतनी माड़ी बात क्यों करे? मेरे भाई नै देख, सारा गाम में, गली में, मोहल्ले में न्यू करदा हांडै है, मेरे बेटी नै जन्म लिया है, फूल बरगी बेटी होई है, लाडू बांटदा हांडै है मेरा भाई तो। बांटण दे उसनै, पर मन्नै बेरा ना मेरे दिल पे के बीत रही है। माए, क्यों रोवाण लाग रही है छोरी नै? इसकै कौन समझ में आवे? दाऊं ली बेटा। इसकै तो अकल पर पत्थर पड़ रहे हैं। मैं ना दूध प्या दूं। प्या दे, दिखां थोड़ा बहुत पाणी पात करके ना चुप हो जा तो। अर बेटी, खा ले किमे, बिना खाए तै खाट में तै ना खड़्या होया जागा। या जापे की मार सै कदे कोनी उभरेगी। भले पीर की टूटी अर जापे की भूखी कदे कोनी उभरेगी। थोड़ी खिचड़ी बणा ल्याऊं, हलवा बणा के ल्याऊं। मन्नै किमे कोना चाहिए। बस। मन्नै मरण पे छोड़ दो तुम। मरण पे? एक किसी बात करे सै, जेठी बेटी घर में हो जा नै, आधी रात का गहना हो सै, रात नै उठ के वा ए पूछेगी, बेटा तो जमा भी ना पूछे। अर बेटी नै 20 बार ठा ले रोटियां पर तै, तो भी उठेगी। अर बेटा, बेटा हर बात जवाब देगा। क्यां तै कोनी समझदी तू? हैं? क्यां तै रट पकड़ राख्या तन्नै? क्यों इसा ढागा जोड़ा करण लाग रही सै? या देही बार बार ना बणे। जा ना माई, छोड़ दे। ठीक सै बेटी। छोड़ दे। छोड़ दी बस एकली। हे भगवान, मेरे तै इसी के गलती हुई थी जो तन्नै मेरे तै एक बेटा कोनी दिया। देख, दादा तो इतना खुश हो रहा सै पोती नै देख के। अर बहू कै क्यूकर माथा त्योड़ी पड़ रही सै। आए छोरी। हाँ बाबू। बुढ़िया नै किमे खाया सै कि नी? के खावै थी? पाणी भी घेटी तळै ना जाण देंदी। अर मैं बोली, बेटी, के तो खिचड़ी बणा द्यूं अर के हलवा बणा द्यूं, किमे कोनी खाऊं बोल्या मैं। के मर रहेगी बता, क्यूकर उठेगी खाट में तै? माँ, किमे फायदा कोनी ना टोकण, वा फेर खाण नै आवेगी। मन्नै तो न्यू समझ में नी आमती, या रूढ़िवादी सोच वा ल्याई कड़े तै। अरे म्हारे के से बड्डे ठहरे तो कोई इनके दिमाग में आ जा तो आ जा। छोरा छोरी में आजकल के भेद सै? इसनै तो स्याणा दिन में रात में फर्क कर राख्या सै। तै तो या बात कह सै, छोरा छोरी में फर्क है। हाय माँ। हाँ। मेरे तो एक बात समझ में कोनी आवे, अगर भाई नै बेरा लग गया तो उसकी देही नहीं बधा देगा? बेबे। नहीं, थोड़ा सा ध्यान राखियो। अर देखे छोरे नै ना बेरा पाट जाए इस बात का। अक वा खांदी पींदी कोन्या। अर छोरी नै भी दूध ना प्यांदी। हम तो कोनी बतावां। अर जो और किते तै बेरा लागी, न्यू कहा करै, लिकड़ी होठी अर चढ़गी कोठी, बात किते ना डट्या करै। सही कहा। बात तो आग की ढाळ फैल्या करै। अरे इसी इसी बात के लुकोई जाया करै। ए तो तम न्यू बताओ ना, थारा भी तो कोई दिमाग काम करता होगा, कोई सोच काम करती होगी, अपनी सोच तै कुछ ना कुछ तो हिसाब लगाओ। खत्म कर दिया इसनै। ना यो बाळक होया था ना, इतना सही चाल्या करदा अर इब तो हैंग कर दिए। कितना चालैगा दिमाग, 24 घंटे इसा मुँह करी बैठी रह सै, बता या। मेरे तो एक बात की सोच सै, जै छोरा नै बेरा पाट गया, वो खामखा बोड़िया पे गुस्सा करेगा, अर छो में बेरा ना के तै के हो जाया करै। एक्शन। थाम ही के सोचो सो, छोरे नै बेरा कोनी? बेरा सै, वो भी इसतै तंग आ रह्या सै। अरे बाबू, भाभी मानदी तो कोनी इस बात नै, उसनै तो कितना ही समझा ले, उल्टी लेके पड़ै है वा तो। ए बेटा, ठीक सै, बस तेरा तो एक ए फर्ज सै, तू जापे म्ह आ री सै, उसनै ठीक ढंग तै खुआ प्या, यो ए मौका ना दे दिए कि तेरे मौसा मौसी न्यू बेरा पाटै के म्हारे तो छोरी की ध्यान ना राख्या। वाए कहा करै, संस्कार किसके बोल्लै सै? आप ही नै इतने गंदे संस्कार ना दे राखे, बढ़िया दे राखे सै। अर मैं तो न्यू कहूँ सूं बेटी, आगै तै आगै खड़ी रहिए, सांस काढण तै पहले सामान ल्या के धर दिए उसनै। माए, टाइम गेल्या मैं तो हर एक चीज नै पूछूं, भाभी खिचड़ी खावेगी, हलवा खावेगी, या रोटी चूर के देऊं, चाय बनाऊं, दूध, फिर वा तो मेरे तै बोलदी भी कोनी। स्टील आली ड्रामी में कांगणी सै, वा घाल के दे दिए, अर अजवाइन सै। अर सुण, वो घी किमे तो ले आए थे, तम किमे और ले आइयो। अर ले मन्नै दे दे। हाँ, ले, ठीक सै। मंगवा के ए, खावे है किमे? बेटी ना खाओ सै, ल्याके टेकणा सै मन्नै तो। बस, बस, बस। ध्यान तै। के ध्यान तै? हैरान माटी हो रही। ठीक सै, मैं को भी हैरान माटी हो रही ना। उसनै कह आऊं फिर घी की, घी की खा ले तो। अर खेत कानी गेड़ा मार आइए जांदे। अच्छी बात। घास आली छड़ देंगी वो बुआरे नै। क्याहें का दिन का ना छोड़ देंगी, वो डाल। चल ठीक सै, मैं जा के आऊं। ले माँ, मैं भी भाभी नै दे दूं। हाँ, दे दे बेटी। लेके बैठी रोई। और उसका नुहाण का पाणी मन्नै हर में टेक राख्या सै, नुहा दिए। ठीक सै। या कदे उठ जावै, फिर रोवेगी ना। ना, ना, इसका पालना घाल लूंगी मेरे लाडो का। देखो जी, हमने तो म्हारी ओड़ का सब कुछ बढ़िया करया है। अगर जब फिर भी आपने किमे कमी लागे तो बता दियो एक बार। ना, ना जी, किसी बात करो हो, मैं तो न्यू कहूँ बहुत बढ़िया कर दिया आपने। अर म्हारी तो इतनी सोचे कोनी थी, हम तो न्यू सोचां थे एक पालना पाणा लियाओ, थारा भी सोण शास्त्र हो जा रे, अर हमने भी न्यू हो जा रे भाई पीली आया। ना, ना, इसा थोड़ी होया करे, म्हारे के खुशी कोनी बता, म्हारी भाणजी है, हैं? जब हम म्हारी भाणजी ने नहीं देवां तो बता कौन देगा फिर? हाँ, या बात भी ठीक हो जी। हाँ। तो देखो जी, बात है इसी, जब तै म्हारी भाणजी इस दुनिया में आई है, म्हारे तो जमा खुशियां के भंडार है भर के। और आपने बताऊं, मेरा ज्वाइनिंग लेटर आ गया जिस दिन म्हारी भाणजी दुनिया में आई है। मेरे खातर तो लक्ष्मी आई है घर में। बता, जब मैं इस खातर नहीं करूँगा तो फिर कौन करेगा? हाँ जी, सही बात है आपकी। मैं भी तो न्यू सोचूं हूँ, म्हारे घर में पहली संतान लक्ष्मी हुई है, और लक्ष्मी का वास तो मैं तन्नै कहूँ बहुत शुभ हो है। अच्छा जी, और सब तो ठीक है, बस एक बात पूछनी थी, मलाल सा था मेरे मन में। मैं आया हूँ ना जब तै, हाँ। मौसा मौसी तै ही मिल्या हूँ, मेरी बेबे तै ही मिल्या हूँ, सारे उदास उदास से दिखे, सबके मुँह लटक रहे हैं। किमे बात है के? मेरी भाणजी आई है तो मतलब अगर जे किमे बात हो तो बता दियो मेरे ती। ना जी, इसी कोई बात कोनी, सब खुश हैं, आपने वैसे ही लग गया होगा। देखो, मन्ने तो न्यू लग गया जी कि इसा हो रहा है कि मेरी भाणजी आणे तै न्यू उदासी है, मेरी बेबे भी मेरे तै सही ढाल बात ना करी। ना, ना। वा भी मतलब छोरी का कोई दोष नहीं इसमें, वा तो एक गलत घर में जन्म ले रही सै। गलत घर में जी, मतलब के कहना चाहो आप? बस उसा रहण दे। ना भाई, या बात तो कत्ती लकोगा तू। लकोगा मतलब? जी, बात न्यू है, मेरा भाई तो बेरा नी किस माटी का बन रहा है, सारे दुख एकला ए झेलण लाग रहा है। बोली बेबे, कई बार बात इसी होया करे, जो दबी दबाई रह जा ना तो ठीक रहवै, सबके सामने नहीं आनी चाहिए वे बात। ना जी, नू तो नहीं है, मैं के किमे बाहर का हूँ? मेरे ते ही बताओ, अगर किमे बात है तो बताओ जी, खुल के बताओ आप, आप बताओ। ये ना बतावें जी, मैं बताऊंगी। जब तै छोरी ने जन्म लिया है ना, जब तै इस घर में दुख ही दुख हो रहे हैं। जन्म बेशक तो आपकी बाहण ने दिया हो, लेकिन जो परवरिश है ना, जो एक माँ ने करनी चाहिए, वो मैं अर मेरी माँ कर रहे सां। हमने बेरा है अक दिन रात क्यूकर रोवै है वा छोरी। आज ताईं मेरी भाभी ने एक बार भी नू कोन देख्या अक ले मेरी छोरी रोण लाग रही है, इन्ने दूध प्या दूं, छाती कै लगा लूं। क्यों? उसने छोरा चाहिए था, अर उसकै आगी छोरी। देखो जी, बात इसी है, अगर या बात है तो मेरी भाणजी ने मैं ले जाऊंगा। ना ना, नू क्यूकर ले जाओगे? मन्ने पूछ के देखो, मैं दिन रात उसने क्यूकर अपने हाथां में राखूं सूं, अर इब नू क्यूकर जाण दे दूंगी उसने? देखो जी, मैं आपकी भावनाओं की कदर करूँ हूँ, फिर भी मेरी भाणजी में मेरा मोह है, मैं लक्ष्मी मानूँ उसने। अगर आपने नू लागे है कि मैं उसकी नहीं कर पाऊंगा, तो देखो, मैंने तो आप धोरे छोड़ दिया सब किमे। आप जो करोगे वो भी थारी ए है, बढ़िया ही करोगे। मेरा तो नू है, मेरी भाणजी में अलगे मोह है, तो मैं ज्यादा अपने मामा वाला फर्ज निभा सकूँ हूँ। अर मेरी बेबे ने भी समझाऊंगा मैं, बाकी इबे नू है, बालक बुद्धि है, समझ जाएगी आराम तै। ना, मेरी भाभी ना समझै, अर ना वा समझणा चाहती। अर भाई, मैं तो एक ही विनती करूँ, जब थम इजाजत देओ तो इस छोरी ने मैं अपने गेला ले जाऊंगी। मैं पालूंगी उसने एक माँ बनकर ना, उसने एक माँ की कमी कदे भी महसूस कोनी होने दूंगी। भाई, किसी भोली बात करे, इबे उसका बाप जीवे है, अर नू कह्या करे, माँ की ममता तो सागर ते भी गहरी होया करे। कदे न कदे तो वा भी समझेगी, वा भी उसकी शक्ल देखेगी। अर जिस दिन उसने उसकी शक्ल देख ली ना, वा भी माँ होने का फर्ज निभावेगी। सोमबीर जी, बात है इसी, मैं भी इनकी बात ते सहमत हूँ। आज लग माँ का प्यार इन्हें ने दिया है, और मेरी बेबे का तो बेरा नी दिमाग में के बड़ रहा है, उसका समझ में नहीं आ रही। इनने इब ती मेरी भाणजी की परवरिश करी है, मेरी तो इसमें पूरी सहमति है कि मतलब ये ले लेवें, एक माँ का प्यार दे दें, मेरी भाणजी ने माँ का प्यार मिल जा। जब मेरी बेबे का समझ में आवेगी, जब आप देख लियो किमे, इतने दे दो मेरी भाणजी ने, ये संभाल लेंगी, इनका रहेगा मतलब। बेमाता ने लेख इसे लिख राखे हैं मेरे तो, सारा सौदा उल्टा चाल पड़्या। वो कह्या करें, उल्टी गंगा पहाड़ चढ़े। आप मन माड़ा मत करो, बस थोड़े ही दिन की बात होया करे, जब टेम बदलेगा तो समझ आ जाएगी, सब किमे हो जाएगा। इतने आपकी बेबे राख लेगी, या भी तो एक माँ का प्यार दे रही है। आप समझा करो थोड़े ही इस बात ने, मेरी भाणजी ने माँ का प्यार की जरूरत है। भाभी। हाँ। कित जावे? मैं तो जाऊँ थी। तो किमे काम होंदा तो मन्ने बता देंदी, तू क्यों उठ ली? मैं कर लूंगी अपने आप, इतनी तो हिम्मत सै, हिम्मत थोड़ी ना तोड़ूंगी मैं अपनी। ठीक सै भाभी, तेरे में तो घणी हिम्मत सै, हिम्मत तो म्हारी टूट रही सै। मैं नू कहूँ थी भाभी, एक बात कहना चाहूँ, एक बार और सोच ले। के सोचना है, नू तो बता दे। हाँ भाभी, क्यों भोली बनन लाग रही है? तन्ने के बातां का बेरा कोनी? जो कहना है ना, फोड़ दे मुंह में तै। मेरे तै इतनी बार खड़्या कोना होया जाता। तू किसी माँ है? तेरे तै तेरी बेटी दूर जागी आज, अर तन्ने थोड़ा भी अफसोस कोनी हो रहा? हाँ? मन्ने अफसोस के होगा, अगर घर तै कूड़ा लिकड़ै तै काढ द्यो उसने, घर में जमा करने की जरूरत ना है। भाभी, तेरे भीतर दिल है कि पत्थर धर रही है तू? तन्ने थोड़ी भी दया कोनी आंदी के तेरी छोरी पे? अगर छोरा हो अर ने सारे काम हो जा, बेरा ना कित टपका दी राम जी। भाभी, छोरा छोरी में तू फर्क कर रही है, हम कोनी कर रहे। ये छोरा तो वंश वेल चलाया करे, ये देख के सै, होवे सै, इनने ठा के विदा कर दो, इन तै के वंश वेल चाले सै। बोळा आला दिमाग सै तेरा तो कती है। भाभी, बोळा आला दिमाग मेरा कोनी, बोळी तो तू हो रही सै। छोरी कोई रात नै उठ के कोन खांदी, अर जो छोरी कदर करेगी ना, वो एक छोरा कोन कर सकता। मन्नै बेरा सै, मैं उसनै अच्छे संस्कार दूं अर जै छोरा हो तो, या छोरी बेरा ना कित पड़ी, मैं तो जिंदगी नरक बणा दी इसनै। भाभी, न्यू कह्या करैं, माँ खातर छोरा अर छोरी किमे मायने कोनी राखदी। इसी तो उसनै छोरी होवै है, अर इसा ए छोरा। तू कौन सी दुनिया में जीण लाग रही सै? मैं ठीक दुनिया में जीण लाग रही हूँ। मन्नै छोरा चाहिए था, मन्नै कोना चाहिए भाई। अर मेरे तै बार बार ना कहवाओगे, बढ़िया रहोगे। भाभी, एक बार और सोच ले, अर ना वो दिन याद आवैगा तेरै, उस दिन रोवैगी अक काश मन्नै या पहलां सोच ली होंदी। मैं कोना रोऊं, अर इसी औलाद खातर रोणा है के? अपणा काम कर ले, तू मन्नै डिस्टर्ब ना करै, तन्नै जो करणा तू वो कर। ठीक सै भाभी, इब तो मैं ही करूंगी जो कुछ करणा है मन्नै, थारै भरोसै ना छोड़ूं। माँ। उषा, आ गई? नमस्ते बेटा। नानी को नमस्ते कर दे। हाँ, ठीक सै बेटा। ओए मेरी बेटी, ठीक सै? ओहो। जमा याद करी थी माँ, नानी के जाऊंगी माँ, नानी के। देख, आ गई थी नानी के। याद क्यों ना करै बता? अर देख के हाल बणा राख्या सै, मोटी कोनी होंदी है, है ना? ए माँ, खावै पीवै लागदा ही कोनी इसकै। बता, क्या करे? हाय। आई माँ, मेरे बाबू और कित जा रहे? तेरे बाबू तो बेटी घेर में जा रहा सै। अरे बाहर। भीतरे होगी, और कित जाती। सोमबीर है ना? सोमबीर भी बेटा कोई काम गया था। और तो सारे ठीक है ना? हाँ, और सारे ठीक सैं, आ जाओ भीतर नै। चल माँ, मतलब, तू इतणा के छोरी गेल बतला, ले मैं पाणी पुणी ले आऊं। ये पाणी तो मैं ले आऊंगी, तू बैठ जा। हम ही करांगे, नानी देवती है ना। चलो, थाम भीतर बैठ जाओ। ठीक है। भाभी, राम राम। राम राम जी। बैठ। क्यों कर रहे हो? के बताऊं, तुम्हारा समझ में आ रही होंदी तो किमे समाधान घाल ले देती तो। अरे किमे राम राम नहीं, हेलो हाय, कुछ भी नहीं। कोई नहीं। ले बेटा, पाणी ले ले। ले बेटा, पी ले। ले ना, ले जा। बैठ जा। के बात है, पी ले ना। के पी ले माँ, आंदे दिमाग खराब हो गया। दिमाग खराब? के हो गया बेटी, बताओगी किमे? हम के रोज आए बैठे यार, कम तै कम चाय पाणी ना प्याओ, बोल तो ले ढंग तै। बेटा, जिसमें जितना दिमाग हो ना, उतनी ये बात करया करे। पर फिर के बात होगी? वा ना बोली, मैं रही, तेरा साला रहा, तेरा सुसरा रहा बोलण नै। हाय माँ। हाँ। ये थोड़ी ही भी कोनी बदली। ये तो पहले तै भी चिड़चिड़ी हो रही सै। इसका के बदला था बेटी, आज ती ना बदली। छोड़ फिर सारी बातां नै, न्यू बता, तेरी सासू ठीक थी के? हाँ, ठीक थे सारे घर में। राम राम देओ तीरथां में। राम राम चौधरण नै। अरे वा ए बात सै, दवाई बंद होगी, चल रही सै? दवाई चल रही है, जब तो कोनी आया जांदा, ना तो इतनी आई नहीं जांदी, आसंग ना रहंदी उसकी। ले बेटी, रोटी टुक्का बणाऊं सूं, के बेरा कोई के चाल ले उड़े सूं। अर पी ले बेटा थाम पाणी। ले माँ, मैं भी बणवा दूं। आ जा। किसा लाग्या नानी का आके? अच्छा। अच्छा, नानी नै न्यू कह दिए, नानी ड्रेस दवा ल्या मन्नै, ठीक सै? हाँ। के सोचण लाग रही है तू? कदे तो तू इस छोरी नै देख के कदी ठणक्या करती, अर आज इस पे तन्नै इतना प्यार क्यों आ रहा है? पागल होगी के तू? देख कितने सुथरे फोटो आ रहे मेरी छोरी के। भाभी, क्या हो गया? किमे ना। भाभी, किमे बात हो तो बता दे, न्यू मुंह क्यों लटका रही है? मन्नै मेरी छोरी चाहिए। कौन सी छोरी? कौन सी छोरी की बात कर रहा है तू? वाए जो खेलण लाग रही है। तेरी छोरी? मेरी छोरी है वा, उसकै ना आँख ठा के देख भी ना लिए। क्यों? जन्म तो मन्नै दे रख्या उसतै, बेशक तन्नै पाली हो, पर वो मेरी छोरी मन्ने चाहिए, अपनी छोरी। जन्म बेशक तो तन्ने दिया हो, लेकिन वा पाली मन्ने है। दूसरा जन्म मन्ने दिया उसतै, तन्ने ना दिया। तू तो ना कचरा समझा करदी। उषा, चाहे भले तू मन्ने कितने ताने मार ले, पर आज भी वो मेरी ए छोरी है अर मैं उसने मानू हूँ। तेरे मानण तै के हुआ है? तन्ने तो वा उसे दिन मार दी थी जिस दिन तन्ने उसका जन्म दिया था। और मैं तेरे तै कह के गई थी, भाभी, एक बार सोच ले। मन्ने तो मखा तेरी मोह माया जाग ए जागी, लेकिन तन्ने अपणे दिल पर पत्थर रख राखे थे अक मन्ने तो छोरा चाहिए है, छोरी कोन चाहिए। लेकिन आज क्यों सवाल ठा री है यो? मन्ने बेरा है, मेरे तै गलती होगी। अर देख, उस भगवान ने ही मेरे तै गलती की सजा दे राखी है। वो पाछा तो मैं माँ भी कोना बन पाई हूँ दोबारा। अच्छा, मैं भी कहूँ, या इतनी ममता क्यों जागी सै? भगवान ने तेरी दोबारा कोख ना भरी, तो तू मेरी कोख उजाड़ेगी? मैं ना उजाड़न दूं और ना मैं मेरी बेटी दूं। मन्ने माफ कर दे। देख, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं उषा, मन्ने मेरी छोरी चाहिए, तू चाहे पाँव पकड़वा ले। रो के चाहे तू मर जा, लेकिन मैं मेरी छोरी कोन दूं तन्ने। मैं तेरे पाँव पकड़ूं, मन्ने मेरी छोरी दे दे। किसके पाँव? वा छोरी मेरी सै और मेरे धोरै रहेगी। माँ, माँ, उषा ने कह दे ना, मन्ने मेरी छोरी दे देगी। के कह दूं उषा ने? जिब तन्ने कह के गई थी ना वा, अक भाभी सोच ले, फिर तेरे समझ में ना आई, मेरे तै ना कही जाएगी उषा ने। माँ, मान जा ना, तू तो समझ। देख, मेरे पे गलती होगी, मैं मानू। गलती कोनी, गलता करा के परे नै हो ले। दिमाग खराब ना करे। माँ, मैं तेरे पायां पड़ूं, माँ, कह दे ना। माँ, मन्ने इजाजत दे दे, मैं म्हारे घर नै जाऊं, मेरी बेटी नै लेकर नै। मैं ना रहना चाहती इस घर में। ना, वो मेरी बेटी है, माँ, ना जाण। कौन सी बेटी? ठीक है बिटिया, म्हारी थी, अर मेरी बहू का समझ में आगी दिक्कत। माँ, के कहण लाग रही है तू? मेरा जिगर का टुकड़ा है वो, क्यूकर दे के चली जाऊंगी मैं इसने? मन्ने बेरा है, दिन रात मन्ने क्यूकर पाली है वा। अर तन्ने एक मिनट में कह दी, अक म्हारी छोरी है, याड़े रहेगी। इतना बड़ा जुल्म ना करे माँ। फिर के हो गया, तन्ने पाली है तो? छोरी तो मेरी है, अर मैं कोना ले जाण दूं इब तन्ने। हाँ बेटी, ठीक कह सै। इब इसका समझ में आई है, इब इसका भीतर की आग जगी है। अर उषा, हाथ जुड़वा ले बेटी, म्हारी थी अर हमने दे दिया। चाहे रो अर चाहे गिड़गिड़ाओ, मैं मेरी छोरी नै कोन दे के जाऊं, उस बिना मैं मर जाऊंगी, उस तै दूर ना करो मन्ने। भाई, समझा ले नै इन्ने। के कहा है ये? नू कह के म्हारी छोरी आड़े रखांगे उन्ने, मैं क्यूकर रहूंगी उस बिना? क्यों रखेंगे? छोरी तो भाई तेरी सै। ना, माँ कहो ने। भाई, किसी बात करण लाग रहा है? ऊपरले में तो ये दांत दिखाण की कोई जरूरत कोनी, भीतरले में तो तेरे भी लाग रही है। क्यों माँ? वो कहा करे, लुगाई जात तो रो के दिखा दे, माणस पर रोया ना जाया करे। आए माँ, या लुगाई जात सै, जुण सी ने जन्म दे के संभाली भी कोनी। आज वा हांसदी खेलदी हांडै ना, मेरी बदौलत सै। अर आज नू कोन छोड़ सकदी मैं उसने। अर के गलत कहवै है या? माँ का प्यार इसने देणा चाहिए था, लेकिन माँ का प्यार दिया है तो इसने। अर के कह तू, आज तेरी ममता या इस दिल में पैदा हुई के? वे दिन कड़े गए थे तेरे, जद मैं हाथ जोड़ के नू कहूं था रै, इसने दूध प्या दे, या रोवै है, बिलकै है। भाई, पिछली बात ठाण तै के फायदा? आगी ना इसका समझ में? ना माँ, इसका समझ में कोनी आई है। अर इसका समझ में जद आवेगी, जद इसका सुथरी ढाल ठोकर लागेगी, जद इससे की छोरी इसका धोरै खेल ला रही, इसने ना मिले। ना भाई, इसकी तो मैं परछाई भी कोन पड़न दूं। मैं मेरी बेटी ने लेकर घर ने चली जाऊंगी। उषा, क्यां तै कोनी समझती बेटी? तू भी तो एक लुगाई सै, अर लुगाई का दर्द ने ना समझेगी तो कौन समझेगा? या बात तू मेरे तै कह है, या भी तो किसी की बेटी थी, इसने अपनी बेटी कोन दिखी के? अरे एक बात बता, तन्ने तो हर नाता, हर रिश्ता बदल दिया। जिसका मैं बाप बनना था, उसका तन्ने मामा बना दिया। जिसकी तू माँ बननी थी, वा तेरी भाणजी बन गई। मामी बन गई। अरे के रोला चाल रहे हो तुम? हैं? बाबू। एक छोटी सी जवाक सै, इसके ऊपर इतनी बड़ी रागड़ बनाण लाग रहे तुम। कोई रागड़ कोनी, बस ये तो घर की बात थी। हाथ ना करे इसका ना। माँ। आए बेटा, एक बात बता, हमने किस अरमान तै या छोरी भेजी थी तेरे पर, हैं? अर आज इस बहू की ममता जाग गई। हम न्यू ही तो चाहवां थे ना, कदे इसका भीतरला जाग गए। अच्छा बाबू, हम अपनी बेटी नै अपना ले। सही कहे बाबू, थमनै आज थारी बहू दिखगी, थारी बेटी कोन दिखी। मेरे तै पूछ के देखो, अक मन्नै मेरी छोरी क्यूकर पाली है, कितने लाड प्यार करे हैं, अर इसने के करा, ठुकरा दिया। बाबू, किमे कह लो, मैं मेरी बेटी कोन छोड़ के जाऊंगी अड़ै, गेली लेके जाऊंगी मैं इन्नै। बेटा, कहो तो तू ठीक सै, मैं तेरा दर्द समझ सकूं, पर एक बात न्यू भी देख ले, इस कानी भी देख ले। इसने गलती कर दी थी। Our new कह्या करें, जै तड़के का भूल्या सांझ नै घर नै आ जा, तो उसने भूल्या ना कह्या करते बेटा। अपने कालजे पै हाथ धर के कालजा करड़ा कर ले। अर इस छोरी नै बोड़िया तै दे दे। ना, ना बाबू, इतना बड़ा दिल कोनी मेरा। ठीक है उषा पापा, असली माँ बाप तो ये है इसके। अपन तो पाली है, बाकी जन्म इननै दे रखा है, तो इनकी है या छोरी। के बात करण लाग रहे हो जी? पालण आला बड्डा होया करे, जन्म देण आला कोनी होंदा। अरे जै अपणे कर्मां में बालक सै नै, तो आपां नै मिलेगा। अर जै इसे माड़े कर्म कर राखे हैं तो देखी जागी भाई। समझ, छोरी इनकी है। उषा, देख दादा दादी पे के बीत रही होगी। छोरी तो देख इनकी सै, या तो सच्चाई है, या आपां नै माननी पड़ेगी, लेनी पड़ेगी या। करड़ा दिल कर अपना इस बात नै। अर वो कहा है ना, दान करणिया हमेशा बड्डा होया करे। समझ, हाथ जोड़ कर रिक्वेस्ट करूं मैं तेरे तै। बेबे, तेरे भाई नै आज तक तेरे तै कुछ नहीं मांग्या, हमेशा दिया ही दिया है। अर पहली बार भाण हाथ जोड़ के तेरे पै कुछ मांगू हूँ, मन्नै मेरी छोरी उल्टी दे दे। अरे भाई। बेटी, तन्नै कितना अच्छा कर्म करया। बेटी हो तो इसी हो। भाभी, इस बेटी नै वो प्यार दे दिए जो इसनै बचपन में ना दे पाई। मेरी बेटी नै क्यां की कमी महसूस ना होने दी है। हाँ, जरूर दूंगी। संभाल तेरी बेटी नै। आज इसकी ममता नै या पिछाण करा दी। अरे ठीक सै, घणे इमोशनल होने की जरूरत ना सै, ठीक है? बढ़िया सा मीठा बणा, हैं? छोरी नै भी खुआवांगे। चल बेटा। और अपनी बेटी नै भी खुआवांगे। चल बेटा।